छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर से लगे जो खरोरा हे, वहाँ से एक बड़े खबर निकल के सामने आथे। खबर का हे? खबर ये हरे कि वहाँ एक खरोरा से लगे एक मोजो मशरूम बोल के फैक्ट्री हे, वहाँ जो है सेंट्रल के टीम जो है आज छापा मारे हे और छापा मार के 70 झन लोगन मन ला वहाँ से रेस्क्यू करे गे। बताया जाथे कि वहाँ मजदूर मन ला, छोटे-छोटे नाबालिग लइका मन ला बंधक बना के वहाँ मजदूरी कराया जात रहिसे। वो लइका मन ला बंधक बनाए गे रहिसे, वो लइका मन ला आज रेस्क्यू करे गे। सबसे बड़े बात ये हे कि मोजो मशरूम जिहाँ आज रेड पड़िसे, जिहाँ छापा पड़िसे, एकर पहिली भी आज से 4-5 महीना पहिली 90 मजदूर ला रेस्क्यू करे गे रहिसे, 90 मजदूर ला जो है रेस्क्यू करके निकाले गे रहिसे। ओकर बाद भी आज तक वो मामला में एक आदमी के गिरफ्तारी नहीं होय। एफआईआर तो होय, लेकिन गिरफ्तारी काकरो नहीं होय। त भैया, ये मोजो मशरूम के बाप कोन हे? मोजो मशरूम ला काकर संरक्षण मिलथे? ये सबसे बड़े सवाल बने हुए हे। अउ कैसे कोई अतना आसानी से एक मजदूर मन ला बंधक बना के ये समय में, मतलब आज के समय में रख सकत हे? कैसे? कोई ना कोई बड़े आदमी तो होही, कोई ना कोई मंत्री तो होही, जेकर एला मोजो मशरूम ला संरक्षण मिलथे। कोई ना कोई छत्तीसगढ़ के बड़े नेता तो होही, जेकर कारण से मोजो मशरूम ला संरक्षण मिलथे। ऐसे कंपनी मन के ऊपर में कड़ी से कड़ी कार्रवाई होना चाहिए। ऐसे कंपनी के जो मालिक हे, तेला तत्काल गिरफ्तार कर लेना चाहिए। काबर कि मोजो मशरूम के लापरवाही के मामला हे, पहला मामला नो हे, एकर पहली भी कई बार एकर लापरवाही के मामला सामने आए हे। लोगन मन लगातार ओकर गंदगी से, ओकर स्मेल से जो है प्रभावित होवत रहिथे। लोगन मन हर बार वो मोजो मशरूम सड़क के किनारे में मौजूद हे। मोजो मशरूम से होके कई लोगन मन गुजरथे, जे मन ह ओकर गंदगी ला जो है, गंदगी के कारण से परेशान होथे, वहाँ के जो गंध है ओकर कारण से परेशान होथे। अउ वो गंध ला लेके छत्तीसगढ़ के जो धरसीवा विधानसभा के जो विधायक हे, वो भी अब विधानसभा में मांग करे रहिसे कि ये मोजो मशरूम की जो गंदगी है, ओला कंट्रोल करे जाए, वहाँ ओकर ऊपर कार्रवाई हो जाए। ओकर बाद भी कोई बड़े एक्शन नहीं होइस। मतलब सोचो, विधानसभा में विधायक ओकर ऊपर सवाल खड़ा करे रहिसे। मतलब सोच सकत हो, ये जो मोजो मशरूम है, ओला काकर संरक्षण मिलथे। एकर बाद अउ एक घटना आ रहिसे मोजो मशरूम से, जिहाँ मोजो मशरूम जे अपशिष्ट पदार्थ निकलथे वो फैक्ट्री से, वहाँ के अपशिष्ट पदार्थ ला गांव में, बाजू किनारे गांव में फेंके के कारण से, अउ वो अपशिष्ट ला गरवा मन के खाए के कारण से कई गरवा मन के मौत हो गे रहिसे। एकर बाद भी मोजो मशरूम के ऊपर कोई कार्रवाई नहीं होइस। त ऐसे जो मोजो मशरूम या ऐसे कोई भी अन्य फैक्ट्री है, एकर ऊपर तत्काल कार्रवाई होना चाहिए। जो भी जिम्मेदार है, ओकर ऊपर अपराध पंजीबद्ध करके ओला गिरफ्तार करके ओला जेल भेजना चाहिए। तुमन का कहिथव मामला में, कमेंट करके जरूर बताओ।